जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़बो। खबर छत्तीसा म अभी के एक बड़े खबर आवत हे बालोद जिला ले, जिहां कोरोना वायरस के चलत प्रशासन ह एक बड़े फेरबदल करे हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन बालोद जिला के, जिहां अवइया नवरात्रि म बड़े फेरबदल करे गए हे। भंडारा, नाचा, गम्मत, मेला जइसे कार्यक्रम म रोक लगा दिए गए हे। संगे संग अस्थायी दुकान मन म घलो रोक लगाए गए हे। कलेक्टर रानू साहू अउ एसपी एमएल कोटवानी के द्वारा ये निर्णय लेहे गए हे। कोरोना वायरस के चलत लगातार प्रदेश म जागरूकता फैलाए जावत हे, सावधानी बरते जावत हे। यही कड़ी म बालोद जिला म प्रशासनिक बैठक म बड़े निर्णय लेहे गए हे। नवरात्रि म कोरोना वायरस के चलते सावधानी बरते के सेती जो निर्णय लिए गए हे, वो ये हे कि भीड़ भाड़ वाले कार्यक्रम म रोक लगाए गए हे। मेला, भंडारा, अस्थायी मेला मन म रोक लगा दिए गए हे। त लगातार प्रदेश म सावधानी बरते जाथे कोरोना वायरस के चलते। खुद सीएम भूपेश बघेल ह वीडियो जारी करे हे, जेमा हिदायत देहे जाथे कि सावधानी बरतना हे। यही तारतम्य म बालोद जिला म कलेक्टर रानू साहू अउ एसपी एमएल कोटवानी के द्वारा बैठक लेहे गई, जेमा ये निर्णय लेहे गए हे कि अवइया नवरात्रि म सावधानी बरते जाही, भीड़ भाड़ वाले कार्यक्रम मन ला स्थगित करे गए हे, मेला ला ए दरी नइ लगाए जाए, संगे संग भंडारा म भी रोक लगही। तो कहे के मतलब ये हे कि जम्मो जो भीड़ भाड़ वाला जो कार्यक्रम हे, ओमा फिलहाल रोक लगा दिए गए हे। ज्यादा जानकारी के संग हमर संग जुड़त हे हमर रिपोर्टर जागेश्वर सिन्हा। जागेश्वर, कोरोना वायरस ले बचे बर सावधानी लगातार बरते जाथे। यही तारतम्य म कलेक्टर रानू साहू अउ एसपी एमएल कोटवानी ह बैठक लिए हे। का कुछ वो बैठक के जो सार हे, वो आप मन बतावा। जी प्रकाश जी, आप ला मैं बता देना चाहता हूँ कि जैसे कि अपन जो भारत देश में लगातार कोरोना के और राज्य में कई जगह कोरोना के कहर बरपे ला मिले हे और ये एक बहुत बड़े कहे जाए जेकर से लोगन मन बहुत घबराए हुए हे और यही ला देख के जो हमर राज्य के मुखिया भूपेश बघेल ह जिला प्रशासन ला साफ साफ निर्देश दे हे कि आप भीड़ भाड़ जगह से दूरी बनाओ, स्कूल मन ला छुट्टी दे दे गे हे और वो जो मंदिर ट्रस्ट हावे ओकर जो मुखिया हे ओमन ला बुला के बैठक भी ले गे हे कि आप जो इस तरह जो मेला लगथे वो आयोजन ला आप रद्द कर दे, ऐसे करके बात भी बोले गे हे। जी, तो ये जो बैठक होइस हे, ओमा मुख्य रूप से का का निर्णय लेहे गए हे? जी प्रकाश जी, आप ला फिर से एक और बता देना चाहता हूँ कि जैसे कि मंदिर समिति के जो मुखिया रहथे, ओमन ला बुलाए गिस हे और कहे गिस कि आप जो साफ सफाई व्यवस्था है, ओला आप ठीक से रखो, दुकान भी नहीं लगे, अस्थायी जो दुकान लगत रहिस, वो भी नहीं लगना है, पाम्पलेट पोस्टर के जरिए आप मन लोगन मन ला संदेश देव और जो मेला लगत रहिस हे, नाचा गम्मत जैसे कार्यक्रम जो दर्शक मन के, श्रद्धालु मन के जो मनोरंजन बर करे जात रहिस हे और ओला भी नहीं करना, ऐसे हिदायत गे। और एमे जो मंदिर ट्रस्ट के जो अध्यक्ष है, जैसे मुखिया मन है, ओमन भी जिला प्रशासन के जो निर्देश के पालन भी करही। जी, जी जागेश्वर, ये तो होइस प्रशासनिक जो बात रहिस हे वो कि प्रशासन हा पूरा तरह से सजग हे कि कोनो तरह के कोई भी ये रिस्क ना लिया जाए, काबर कि अभी जो संवेदनशील जो मामला चलत हे कोरोना वायरस के, ओखर ला देखते हुए सावधानी बरते जाथे। फिर आम लोगन म एला लेके का कुछ देखे बर मिलत हे? काबर कि कई झन ऐसे भी रहिथे, साल भर से इंतजार करथे कि नवरात्रि आही तो महमाया के दर्शन करबो, तो का लोगन एला समझत हे? जी, एक तरह से जैसे कि न्यूज़ चैनल, टीवी चैनल या अखबार के माध्यम से लोगन मन ह पढ़त हे कि कोरोना के एक घातक बीमारी के रूप में अभी उभरे हे और बहुत प्रदेश मन ला बहुत ही कोहराम मचा दे हे और यही ला देखते हुए भी लोगन मन बहुत सजग हे और सावधानी रूप ला बरतत हे। और एक बार और कहना चाहता हूँ कि जैसे कि श्रद्धालु मन ला रहथे कि हम मंदिर में जाके दर्शन करबो, तो श्रद्धालु मन बर बेहद ही दुखद खबर है इस बार। जी, चलो, तो ये पूरा जानकारी बर जागेश्वर धन्यवाद। तो कोरोना वायरस के चलते खुद मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वीडियो जारी करके ये संदेश दिए हे लोगन ला कि सावधानी बरते के अभी जरूरत हे। यही तारतम्य म बालोद म घलो प्रशासनिक जो महकमा हे वो पूरा तरह से तैयार हे। नवरात्रि म जो भीड़ भाड़ वाले कार्यक्रम हे ओला फिलहाल स्थगित करे गए हे। फिलहाल एक छोटे से ब्रेक बर रुकत हन, ब्रेक के बाद तुरते लहुटबो।